हे भगवान भाई। क्या हो गया? लुगाई, तेरा कोनी बेरा लाग्या, इसमें के बता, तेरी माँ का मुंह देखे तू। रील देखूं थी, बनाई थी या। तेरी रील नहीं, मैं तेरी रेल बना दूंगा। क्यों, के बात होगी? सारी बार पसरी रहा बेड पे, के बात है, जापा पे है? तो गाम में खड़ी हो ज्यूं, काम धंधा तो कर लिया। गाम में खड़ी हो ज्यूं। अर वा छोरी कित जा रही है मंजू? वा उरे होगी, आपकी फ्रेंड के जा रही है। भाई, मेरा समझ में ना आई ठीक सै, ये फ्रेंड फ्रेंड। अरे वा पढ़ ली लिख ली, इब उनका पेंडा छोड़ दे। मैं तो न्यू सोचूं छोरी का रिश्ता हो जा बस। क्यों गेल पड़ रहे हो तम? इब तो पढ़ाई पूरी करी है, थोड़ा दिन रहण दो, सिलाई सुलाई सीख लेगी। सिलाई सुलाई सीख लेगी, सीख लेगी तेरी माँ का सिर है। अच्छा, कोई काम सिखाणा कोनी के? अगले घर जाणा है उसने, के कहोगे कि मैं कोनी सिखा राख्या इसती तो। रहण दे, तू तो सीख के रही है ना। हाँ। हाँ, और कौन सा काम रह गया? कि मैं कोनी करती के मैं? तन्ने आवे सिलाई, मारा कोई कच्छे का टाका। यो आ गया, देख तेरी माँ का खसम का फोन है। हाँ। मेरी माँ का फोन है, ठीक है नी? थोड़ा मुंह संभाल के बोल्या कर। इसमें मेरी सासू ने जक नहीं पड़े। तेरी सासू है या? हाँ, तो जिब कह रहा हूँ, क्यों दोपहर में बताया कि आपका ब्याह की बतलाओगी? के बात, आपकी छोरी के लिए बतला कोनी सकदे? उस खातर भी परमिशन लेणी पड़ेगी? अरे टेम होया करे है। अरे न्यू बता, तेरे ते एकली ते के बात करा, माँ ते कर ले, बाबू ते कर ले। अरे उसके चौधरी चौधरण सै वे। अच्छा। मन्ने तो बेरा ही कोनी था। ये ज्ञान भी तमने है, किस तै बात करनी चाहिए, किस तै ना करनी चाहिए, के घर में करना चाहिए, के ना करना चाहिए। मैं बताऊं? बता। घणी नंबरदारनी ना बने ना। मैं तो किते ना बनूं नंबरदारनी। हाँ। मेरा टाइम पास करण आ रही हूँ। ना, एक मारूंगा तो बेड के तले पाओगी। हाँ, और आओ भी के है, मारा कुट्टी। कदे भी आराम ते बतला लिया कर। यार छोड़ यार, ठीक है, आराम ते बतलावांगे। न्यू बता, इसा इसा सूट ना पहरया कर यार। क्यों? इज्जत का बट्टा लागे है। गर्मी घणी हो रही है, सुहांदे कोनी और सूट। इसमें लगवा रही है एसी। यो नरम है, सूती है। तेरी सूती का अर जागदे का तो मन्ने बेरा कोनी। फिर ना बरण सर का पहर लिया कर, नई नई बहू सै। क्यों ग्याल में बेइज्जती करवाया करे सै, हैं? अरे ओढ़ पहर के ने, या लिपस्टिक लगा के ने, अर थोड़ा सा मुंह उघाड़ के ने, जित तू चाले ने, जित न्यू रहे, लोग न्यू कट कट के मरे। अगर या सै फलाने की बहू। ओढ़ण पहरण ते सुथरा कोनी होया करदे। उसका विचार बढ़िया होणा चाहिए, भी किस तरियां चालण लाग रही है, किस तरियां चालणा चाहिए। न्यू कोनी, लाली पाउडर लगा ली अर दो धेले की अक्कल कोनी उसमें। ओ डटिए गुणवान है, अरे छठे शास्त्र की ज्ञाता तू, तन्ने अनार पर डंडा कोन लगाणा आवे ने, बात करे गुणां की। तो मैंने क्या ना डंडा लाणा है, पढ़ ली भतेरी बहुत। अच्छा, सच्ची बताइए, आज ताई मन्ने तेरे ते पूछी कोनी है, अगर तू क्या पढ़ रही, सच्ची बताइए। पाँच पढ़ रही। बस ठीक सै, चाल गया काम। बस फिर और के चाहिए, मेरा नाम लिखणा आवे है। अरे और किसी का भी लिख लिया कर नाम है। क्या तो लिख लियो, मन्ने कई बार मैडम लागणा है। अरे वाह, न्यू बता, तन्ने वो बुलावे थी, मोहित आली बहू। रहण दे, कोनी जांदी मैं उनका करने। वे तो न्यू अंधा बट्टी मारेगी। क्या तो? सब दिन चुगली करण का मतलब है, उसकी कविता की चुगली काटेगी नीरी। तेरा उसका डंडा बज गया होगा परसों। डंडा तो कोनी बाज्या, फिर न्यू अच्छा कोनी लगदा। उसकी के है, उसकी सुणनी पड़े मन्ने, अर फिर वा मेरे धोरै आओगी, फिर उसकी बताऊंगी, फिर उनका जूत बाजेगा। अरे धर्म लुगाइयां में या है कमी है बस। चार लुगाई इकट्ठी होई ना अर चुगली पीटण लगी ना। हाँ, लुगाइयां तो कम धाम भी कोनी, किसे धोरै बैठे नी, लुगाइयां की तरियां बात करनी नी, रूसी बतला लिया करो, आदमी आली बात कर लिया करो। एक बात बताऊं तन्ने, ये जब पांच लुगाई कहण में चली जा ना, तो ये मुंह उघाड़ के रो भी नहीं सकती। ना, ओड़े भी तो हमने जाणा पड़े रोण ने। रोण ना हमने क्यों जाणा पड़े है? जब ये मुंह उघाड़ के रोण लग जा ना, तो हांसी आ जा। मतलब काकी बताओ, सच्ची बात सै यार। फिर के बात, हांसणा कोनी, रोणा ही रोणा है। मैं न्यू काकी, ये तम एक बात बता दियो भाई, ये तम काणी मुंह काणी में जाओ जित मुंह उघाड़ के कोन रो? न्यू रे बावळा कुछ। जब मुंह उघाड़ के रोवै ना, तो आप सिर्फ मुंह दिख जा, हांसी आ जाए। भी कौन कितना रोण लाग रहा है। हाँ। या बात सही है थारी, मुंह ढक के रोणा चाहिए। न्यू बताओ, पूरा बैठे रहोगे किमे काम भी करोगे? अरे यार, ये काम ही करके आया हूँ। के करके आए हो आज? दोपहर में तो मैं बळदा रड़दा रड़दा पहुंचा, मुश्किल ते घर लिया है। और फिर आंधी तू बैठी देखी, मेरे में कहण तो नहीं होया था। अगर नींबू का पाणी बना लिया तू। नींबू का पाणी? खाली पेट हो तम, रोटी खा के ल्याऊं, रोटी खा लियो। सवेरे लिकड़ के गए थे। खाली पेट सूं, मेरे पेट में टाबर कर दो, सड़ा भरया रहेगा। बोलणा आडा सब दिन, कदे तो रूसी बोल लिया करे। तेरे पेट में बालक होगा तो मैं किन्ना जाऊंगी? हाँ, ले, वो तो ठीक सै, कोई बात, हो जाएगा कन्वर्ट। निन्ना तो निन्ना चले जाया करे, ये तो नहीं चलेगा। बस, सब दिन माथा ही मारना। पड़ जा, ल्याऊं रोटी। तने खा ली थी? खा ली मने तो। मेरी सासू की असली है, एक दिन भी लोग की बाट नहीं देखा या। अक उसके साथ रोटी खाणी सै, ना खाणी सै, एकली ठोकगी, कटड़ी सै पेट आली। तम उरे बैठे के करण लाग रहे सो? भीतर लेट जांदे। लग गया के टाइम? कड़े हांडण गई थी? दोपहर में तो टिक जाया कर घर ना। टिके रही सूं मैं। इब किसे के बेचारे कोई दिक्कत परेशानी हो, दो घड़ी चल्या जा, तो के घट जाएगा? इब किसके दिक्कत परेशानी आ गई? लो, दीवे तले अंधेरा। पूरा गाम राम ने बेरा सै जो बात हो रही सै। थारे तो बेरा कोन्या, क्यां तै लुक रही सै? वो ताई वाला कोन्या? हाँ। उसकी बहू ने के बिघन उतारया सै? एक बात बताऊं? तू तेरे घर ने संभाल ले ने, क्यों दूसरां के झांकदी हांडे है? मैं कोन्या दूसरां के झांकदी हांडदी ने, उसने खुद ने बुलाई थी। वा देख ले, उसने तो हमेशा अपनी बेटी बना के रखी, कदे न्यू लागण ही कोन दिया भाई इस घर की बहू सै। अरे सुसरा गेल तो वा के चिड़ी बल्ला वो खेल्या करदी, लूडो खेल्या करदी बैठ के। अर आज भाई राम बचावे ऐसी लुगाइयां तै तो। फिर इब घर ने लिया के छोड़ आई है? क्यों तेरा दिमाग खराब हो रहा है? थारे कुकर वो उसका अजय का फोन आया, उसे टाइम भाज ले है। जाऊं सूं, मेरे यार का फोन आ गया, मेरे तो भाई बराबर सै, तो मेरे भी यार सै वा। अरे ओ, तू भी दिमाग तै पैदल है। अरे यार कोनी होया करे लुगाइयां के, ढब्बण होया करे। अच्छा, माणसां का तो न्यू चाल जा सै, मेरा यार सै, मेरा जिगरी है, मेरा दोस्त है। जे लुगाई ने न्यू कह दी, मेरा यार सै वा, तो इसमें तो हमने न्यू हो गया। वाह जी वाह, अच्छे नियम कानून सै थारे तो। इब काम की बात कर ले। बताओ। वो ढब्बण तै सुलट गई हो तो बूझो, हाँ। सुलट रही हूँ मैं तो, तुम बताओ। वो मेरा यार बतावण लग रही तू आज। अपणा छोरी का रिश्ता करवाओ मंजू का। डट जाओ, इबे कोन्या बाड़ कूद के जाना या, इब साल डेढ़ साल रुक जाओ। इबे तो पढ़ाई पूरी होई सै, इब वो कर दियो चट मंगनी पट ब्याह। बस, मेरे धोरे तो मेरी छोरी रहवे ही कोन्या। पहले तो सवेरे निकल के जांदी, स्कूल तै स्टार्ट हुई थी, कॉलेज पूरा करया, अर इब ब्याह थ्या के अगले घर घाल दियो। एक बात बताऊं? यो ही टाइम हो है बाळक का, ठीक है? अर इब टाइम लिकड़न लग रहा है, घणी ए पढ़ ली, कितनी पढ़ाओगी? अरे पढ़ाई तो पूरी हो ली, वाए तो कहूँ सूं, अर 19 साल की होई सै, 2 साल और डट जावांगे, 20-21 साल की हो जाएगी, फिर कोई बात कोन्या। हाँ, देखा भाली कर लियो, रिश्ता करके छोड़ देंगे। आजकल है ना जमाना कोनी, अक 2 साल घर ने बैठा लेंगे, ठीक, 12 महीने तो लिकड़े जांगे, ये बाळक देखांगे तो 12 महीने लिकड़ जांगे, तो 20 साल की हो जाएगी। हाँ, तो बस फिर मैं यही बात कहने लग रही हूँ। और मैंने क्या अंग्रेजी में बोली थी मैं, हैं? तू तो 2 साल की अड़ावै है ना, 2 साल में ठीक कोनी। ठीक सै, अपने बाळक पर विश्वास होना चाहिए, ठीक सै। विश्वास तो है ही, अर जिद्दे इतना दिन कॉलेज घाल दी, अगर विश्वास ना होंदा तो कॉलेज में क्यां तर घालना? छोड़ो इन बातां तो, मन्ने बताओ रोटी खा ली कि नहीं तुमने? अम्बे, खा ली रोटी, तू तो आड़े ठावै तिगना अर पार जा है, घर ने टिके जिद रोटी पाणी खाई जाया कर। मैं जाके रसोई में बड़की खाऊं। तो रुक्का मार दे यार, बहू घाल के दे दिया रोटी तो। फिर मंजू घर ने कोन्या? अरे तो या ही तो आंट है, मंजू भी तेरे की ढाल कोशिश है, लेकिन बैठी होगी। मंजू भी घरां कोन थी, अर दोपहर का टाइम, बहू भीतर आराम करदी होगी, अर गाल में खड़्या होके दंगालदा अब्बल सुथरा लागूंगा। इतनी अक्कल तो तन्ने भी होगी। ज्ञान का पिटारा बंद कर लियो, रोटी घाल के ले आऊं सूं। साची कह दी ना, जिद आंख में आंगली लागे है। किमे कोन्या, उरे देख गर्मी हो रही सै, बैठकड़ी में बैठ जाओ अर पंखा चला लियो। मैं इब देखो रोटी घाल के ले आऊं सूं, लस्सी का गिलास लेके आऊंगी ले। कित खुरे हो, थामने न्यू कोन दिखी मैं आ ली के? किते ना, मैं तो को काम आया था। आज तो काम आए थे? के काम आए थे? अर खेत में बाहण करवाणी है, ट्रैक्टर की बाट देखूंगा। अच्छा, मैं सोची मन्ने फोन करया ज्यां तै आए हो। बोल, तन्ने के काम था? क्यां तै, इतने दिन हो गए मैं फोन पे फोन, मैसेज पे मैसेज करण लाग रही, ना तो मैसेज का रिप्लाई, फोन ठा के भी कोन कहो कि मैं बिजी हूँ, कि सुत्या हूँ, कि काम करूँ हूँ, नहीं करता। देख मंजू, पहलड़ी बात थी अलग, कॉलेज में पढ़्या करदे, इब तेरी पढ़ाई हो ली पूरी, मेरी भी हो ली। तो फिर इसका मतलब? मतलब के होता? तै तेरे घर ने, मैं मेरे घर ने। अच्छा, तो वो प्यार झूठा था? प्यार प्यूर का मतलब मैं कोन जानदा, अर ना मन्ने प्यार करणा आंदा। किसी बावली बात करण लाग रहा है, 3 साल कॉलेज में इकट्ठे रहे हाँ। तो के, तू घणे सारे इकट्ठे रहो हाँ कॉलेज में तो। फिर तू उन सारे बरगा थोड़ी ना है, तू तो उन तै अलग है। अरे मेरे में के अलग सै, उन छोरयां बरगा ए मैं छोरा हूँ। किसी बात करण लाग रहा है, तेरी तो बात ही न्यारी है। देख मंजू, हाथ ना लगावे, गाम का काम है, कोई देख लेगा, मेरी बदनामी हो जाएगी। अच्छा, बदनामी मेरी कोनी होंदी, तेरे तै ज्यादा डर तो बदनामी का मन्ने है। फिर तू इसा काम करे क्यों है? तो फिर किमे गलत थोड़ी ना करूँ हूँ मैं। गलत ही हो, और के? अच्छा, फिर यू गलत काम 3 साल पहले कोन था, पहले कोन दिखी तने? देखी भूल जद भी पार्क में बैठा करदा, जद भी हाथ पैर लगाया करदा। म्हारा गरीब परिवार है, अर मैं खेती करूँ मेरे बाबू गेली लाग के। तो फिर इस बात का मने बेरा है अच्छी तरिया, ना बतावा चाहिए तू। हाँ, तो तेरे घर के बढ़िया है, किते रिश्ता देख के तेरा रिश्ता कर देंगे। मने प्यार तेरे तै करया है और मैं शादी भी तेरे तै करूंगी, ठीक सै? मंजू, यो काम कोनी हो सके। क्यों कोनी हो सके? हाथ जोड़न की बात कोनी। बे, मेरा हाथ ना लगाओ तू बार बार बस। तने पहले कही थी कॉलेज टाइम पे कि शादी करांगे तो आपां दोनों ही करांगे और किते कोनी करां, तो आज किस तरह मुकरण लाग रहा है तू? तू मन्ने कह दी थी, बालक बुद्धि थी जिबे। इब स्याणा हो गया तू। स्याणा हो गया, घर की जिम्मेवारी होगी मेरे पे। घणा बड्डा आदमी कोनी हो गया? घणा बड्डा तो कोनी, मैं मजदूर आदमी हूँ। तो एक बार और सोच ले ना पागल, नू मन ना तोड़े एकदम। देख मंजू, इब तू मन्ने मजबूर ना करे। मैं मजबूर कोन करदी सोनू, इस बात का तन्ने बेरा है कि तेरे बिना मैं कोन जी सकूं। जीना तो पड़ेगा मंजू, जिब मन्ने तेरे ते प्यार ए कोनी। सोनू, तन्ने मेरे ते प्यार ना हो चाहिए, फिर मन्ने तो तेरे ते हद तै ज्यादा प्यार है, और मैं तेरे बिना कोनी रह सकूं। एक तरफा प्यार कदे ना चाल्या करे। एक तरफा कद तो हो गया सोनू यो प्यार? तो मैं तन्ने चाहंदा ए कोनी जी। तन्ने एक बात का कोनी बेरा, जद तेरी अपनी जिद पा जावे ना, तो बेरा कोनी वा के कर दिया करे है। तो तू सोच ले एक बार और। पागल, बातां में किमे आनी जानी ना होती। क्यूं तेरा नाश करे है, क्यूं मेरा करे है? मेरा नाश तो हो लिया। अरे क्यों हो लिया? तेरा के बिगड़या है इब्बे बता? मैंने कह दी, जद मैंने ब्याह करना तो सिर्फ तेरे तै करना है, ना तो मैं कुंवारी रह लूंगी। या बात ध्यान में राखिए तू। तो कुंवारी ही रहिए फिर सारी उम्र, यो काम कोनी हो। सोनू, के कहना चाहवे तू? तेरे के हो गया? किसे ने किमे कह दी के तेरे ती? देख, मेरा हाथ ना लगाओ, मन्ने बार बार कही है तेरे ते। क्यों, इस हाथ में आज कांडे लग गए? किमे मान चाहे तू, मैं तेरी शिकल ते भी नफरत करूँ। इसा के हो गया? मन्ने बता तो दे कम ते कम, एक रीजन तो इसा बता कि मैं तेरे ते दूर चली जाऊं। मन्ने पसंद कोनी तू, यो है रीजन। पसंद कोनी? हाँ, अर मेरे घर क्यां ने मेरा रिश्ता कर रखा है, अर मेरी शादी होने वाली है बस। रिश्ता कर दिया? हाँ। कल तक तो रिश्ता कोनी करया था, आज एकदम रिश्ता भी कर दिया। तो फिर रिश्ता कर दिया। फिर तने मेरे ते बताई भी कोनी। तो तेरे ते बताना के जरूरी है? थारे घर ने कार्ड दे आऊंगा। जब तने प्रॉमिस कर रखा कि मैं तेरे ते ब्याह करूंगा, तो ये किसी और ते ब्याह किस तरह कर सके है? तू मन्ने किस तरह छोड़ सके, नू बताइए। मन्ने तो छोड़ दिया, बोल के करेगी तू? मैं तने कोन छोड़ूं, अर ना मैं तने। कोई जबरदस्ती जिद है के या? या तो पक्की जिद सै, अर या जिद टूटे भी कोनी। इब जाओगी अक मैं जाऊं तो उठ के? चल जा आज तो। आज तो नहीं, अर मेरी कान खोल के बात सुन ले, आगे तो मन्ने मिले नहीं कदे भी जिंदगी, बता दी है तेरे ते। मैं तो नू ही मिलूंगी, और तने मेरी एक कॉल पे आना भी पड़ेगा। मैं सिम ए बदल लूंगा मेरी। तो घर तो कोन बदले ना, मैं घर ना आ लूंगी। इसका क्या हो गया? एकदम किस तरह बदला बदला व्यवहार करण लग गया ना। प्यार तो यो भी करे है मेरे ते। कितना अड़ंगा हो जाए सब दिन। हाय मंजू, कद लिकड़ के गई थी घरां? आण का भी टाइम होंदा होगा। वो भाभी, उसने निशा ने बिठा ली मैं, और उठणे कोन दी। फिर मैं कहूँ थी लेट होण लाग रही हूँ, घर ने काम करवा दूँ किमे। फिर वा बोली, भाभी रही, भाभी कर लेगी, तू के रोज रोज आव जाता है। काम तो मैं कर लूंगी, तने बेरा नहीं तेरे भाई का, मने भी सुनावेगा, तने भी सुनावेगा, गुस्सा ही इतना उसमें। क्या तो सुनावेगा भाई ने, के बेरा कोनी, सहेली धोरे तो जा रही थी, थम बता दियो रे। देख, इब तू स्याणी हो रही है, पढ़ ली लिख ली, इब न्यू घर घर हांडना ठीक कोनी होंदा। तो तेरा भाई तो ब्याह करण की तैयारी कर रहा है, या तो मैं हूँ उसती समझाऊं भी, इब्बे कोई तावल कोनी। ब्याह करण की? और के? तो भाभी, इब मेरी उम्र के हुई है, और समझा ना मेरे भाई ने। एक बात बता, मैं तो समझाऊं उसने, और मन्ने तो कह भी दिया, इब्बे कोई जरूरत कोनी, सिलाई सलूई सीख के ही फिर करांगे। फिर जे तू न्यू हांडेगी ज्यादा, तो फिर के करेगा वो? कितनी की देर मेर लेऊंगी मैं? मैं रोज रोज थोड़ी ना जाऊं। देख, कितने दिन में आज मिलण गई थी, और वो भी उसने धक्का कर लिया फोन पे कि मैं बीमार हो रही हूँ, मिलण आ जा। के हो रहा था ऐसा उसके? उसका लिकाड़ा लिकड़ रहा है। अच्छा, इब ठीक होगी? ठीक तो अब कहूँ थी झाड़ा लगवाऊं। अच्छा, न्यू बता। हाँ। ओड़ा भूखी भाखी बैठी रही, किमे खा के भी आई है? ना, ठंडा मंगवा लिया था उसने। हाँ, ठंडा पिया। ठंडा निकाला, मुस्ती भी पिया दिया? ना, उसने तो कोन पिया, फिर मेरी खातर मंगवाया था ना। बस, उसका काम चल गया। सवेरे गई थी, भूखी मरगी, रोटी खा ले जाके ने। ना, भूख कोन लाग रही भाभी मने, और तू मेरे भाई ने समझा ना, इबे मेरा ब्याह ना करे, मैं इबे घर नहीं रहना चाहूँ। न्यू है, सारी उम्र तो तने राख कोन सकदे। चलो, समझा दूंगी, साल दो साल तो करे कोनी गा, फिर तो करना ही पड़ेगा। ठीक सै भाभी, तू साल दो साल तो डांट एक बार मेरे भाई ने, पाछे के पाछे देखांगे। देख, थोड़ा घणा काम सीख ले, अगले घर भी करना है, नी तो नी गाल काढ़े, तेरी भाभी ने के सिखाया, तेरी माँ ने के सिखाया। घर का काम तो मन्ने आवे है भाभी, रहगी सिलाई आली बात, तो वो और मैं सीख लूंगी। ठीक है, सीख लिए। माँ कित जा रही है? माँ भी घेर में जा रही है। थारा पैर तो घर में टिकदा ए कोनी माँ बेटियां का। तो ठीक सै माँ, थामने काम करवावे है, दोपहरी में थामे जाओ और घेर में, माँ कर लेगी बाहर का काम, थामे घर का कर लिया करो। हाँ, न्यू कोनी के मैं कर लूंगी भाभी, माँ भी कर लेगी, मैं भी कर लूंगी। तो ये माँ आ रही, सांझ आला मैं कर लूंगी, थामे टेंशन ना लो। रहण दे, कर ले आराम, आपे कर लूंगी मैं तो। ठीक है। थोड़ा ध्यान रखा कर, टेम तै जाया कर, टेम तै आया कर। और माँ का सिर दुखै था। गोली ले ली, चा पी ली, हो गया ठीक उसका। बस तो गोली ना दिया करो, चा चा दे दिया करो माँ ने तो। चाय खातर दुख्या करे उसका सिर, तन्ने बेरा कोनी? मन्ने बेरा जदे तो। बस फिर न्यू हो जा नी भी चा पीणी हो के देख, मेरा तो सिर दुखै है, बस चा बना के ल्या दियो। कोई दिक्कत कोनी, ठीक सै आ जाएगी माँ। चल, रोटी खा ले। ठीक सै खाऊं भाभी। के समझाऊं इसका भाई ने भी, ओए तगाजा कर रहे। बाबू। हाँ भाई। एक बात कहनी थी। हाँ, बोल। न्यू कहूँ, वो छोरा कोनी है उधर धर्मेंद्र आला, और वो गुड़गांव में लग रहा। हाँ। वो कंपनी में लगवाने की कह था, चले जां के? घर का काम चल जाए? बाबू देख लो, जे घर ना खेती तो दे दें ठेका ने, और घर की फिर रुखाली रह जाएगी। अरे मैं तो इन खुड्डा कारण को हूँ, ये खुड्डे दे दोगा तो बस चला जा, मन्ने के करवाना? सारी उम्र खुड्डा के लागे रहांगे बता, हैं? और किते बाहर करांगे, ठीक है, कम से कम सवेरे नहाए धोए जावांगे कंपनी में, सांझ उसे आ जावांगे, दोनों बचेंगे। फिर कितने के तनख्वाह दिवा देगा? 18,000 रुपये का है। गुड़गांव लग रहा हो तो कह रहा? हाँ, गुड़गांव है वो। बेटा, वो बचेगा के फिर तेरा? ये बचण का तो बाबू एक बात बता, आड़े रह रहे हो ल्या, 6 महीना माड़े के बच जावा है, ठीक, ये 12 महीना ही दाणे बचे हैं, डांगरां खातर तूड़ी बचे है, ना कुआ ही माटी कुआ के लाग ले है। तो उठे तो भी किमें जाके न्याल कोनी करेगा? क्यों? उठे तेरा ही खर्चा कोनी पटेगा, इतना ही 18। खर्चा पाटण ना बाबू, मैं मेकअप करूंगा उठे, किसी बात करे है तू भी? मेकअप की बात कोनी। और? रूम का बेरा है तन्ने, कमरा का? कंपनी देवा है रूम। कंपनी? हाँ, और एक टाइम का खाना। इब न्यू बता, तेरा पेटा भर जावा तो ठीक सै, नहीं मैं टाल कर दूंगा। फिर तेरी माँ तो पूछी है। पहले तेरे तो सलाह ले लूं, घर में बड्डा कुण सै, मोरदी आदमी कुण है? अरे मैं तो हाँ कर दूंगा, फिर उसका ले घड़ा लाग जाएगा तेरी माँ का। मन्ने तो देख इसा लागे, मेरी माँ हाँ कोनी करे। हाँ तो फिर जिद्दे मैं तन्ने कहूँ हूँ, हाँ। मैं तो कह दूंगा चले जा, और मेरे तो दिक्कत भी कोनी। हाँ बढ़िया है, बाहर ना जागा, उठण की, बैठण की, बोलण की, चालण की सारी तमीज आओगी। वो तो ठीक सै, जै मंजू के पीले हाथ हो जाए ना, तो भी मैं फ्री सा हो जाए। तेरी न किते रिश्ता है ना होया, तो ये पीले हाथ होंगे। और मेरे ताऊ ने कह के कोई टाबर देख के कर दो रिश्ता पक्का। ये टेम होया करा है, एक दिन तो वो अजय कहा था, और उस दिन तेरी माँ का मुंह भी फूक्या था। झट देसी नहीं बोली, 2 साल में कोनी करूँ छोरी का रिश्ता। अरे मैं कहा रिश्ता कर ले, 12 महीना लिकड़ जाएगा, 12 महीना बाद में ब्याह कर लेंगे। नहीं बोली ना, 2 साल तो बोल रहे ना। बता, मेरी माँ 2 साल, के बता, इसके ऊपर पीपल बधेगा ये। वो तेरे चाचा है, वो पुट्ठा हाथ कोन धरण दे, आज ये नाट गया है। मैं और दिन कहूँ था, फिर ने बोला ना भाई प्रीतम, तू तो कह दे है, वो भाभी नाट गया है। हाँ, तो फिर कोनी आरोप है। चाचा ने एक बात बता, चाचा ने बेइज्जती करवाना स्वाद थोड़ी आवे है, हैं? जिस घर में न्यू बेरा है, मेरी माँ की चाल रहा है, तो फिर तू क्यों सीधा सीधा न्यू कह देंदा फिर चाचा ने, अक भाई चाल घर ने, ठीक है, तेरी भाभी तो बतला लिए। एक बात बताऊं, माणस हो हन माणस, वो लुगाई तो बात कोनी करया करे, माणस माणस तै बात करया करे। अर तेरी माँ का तो रे दिमाग खराब, वो आप वाली चलानी चाहवा है, सारा उसकी कोन चाल रहा है। अरे माणसां में तो माणसां की चाल रहेगी। ठीक सै बाबू, ये मैं मतलब या समझू, अगर मेरी कंपनी की टाल सै, आड़े खुड पाड़ने मन्ने है। देख बेटा, मेरी साइड से तो राजी हो के जा चाहे तड़के ही। हाँ, तेरी माँ ने मना ले और चले आ जा। ठीक सै, पूछूंगा, करूंगा तसल्ली। कर लिए। और चा की कह दिए। ठीक है, कह दूंगा। लिख के तो छोरा ठीक सै, खोड़ तो दे दिया, बाटन घणाए से बावनी है। और इसकी भी जिंदगी समर जाएगी। ये काला घेखड़ वर्गा हुंदा हड़ा गाम में। मंजू। हाँ माँ। कित की तैयारी बेटा? कित की तैयारी? कंघा ले लेंदी, इसको लाग रही है माथा मारण। मेरी भाभी धरा है किमें चीज ठिकाणा पे, एक भी चीज धरी ओड़ी कोन पावै तो उसकी। तो तू भीतर ते ले आंदी। इब तन्ने बेरा था भई बाल सेट करने हैं तन्ने, तो अपनी चीज का अपना आप ध्यान रखो ना। मैंने बा लिए थे बाल तो, इब तो देखिए न्यू ही हो रहे थे, घुरुंडिया घुरुंडिया से, अर नै आंधी सी कोनी आई थी, सारे बिखर गए थे, ज्यादा मारो। बेटा देख, म्हारा टाइम तो और था, अर आजकल तो वो घणी सुविधा चाल रही, के पार्लर स्ट्रेट। हाँ। तो करवा लूं माँ? करवा ले, मैं कद नाटूं सूं। अच्छा। एक तो लाडा गोडा बेटी सै मेरी, हाँ, तेरे ही शौक नहीं पूरे करूंगी तो किसके करूंगी? अम्बे मैं कहूँ थी मेरे लिए भाभी ने स्ट्रेट करवा लूं और स्मूथनिंग भी। न्यू बोली ना कि मैं तो सही, ये छोटे बाल और झड़ जाएंगे फिर। जाता है फिर मन्ने थारे ती कही कोनी। देख बेटा, इस बात का तो मन्ने बेरा नहीं भई उस तै करवाण तै बाल झड़ै सै के और लंबे हो जाए, इस बात का मन्ने कोनी बेरा। बाकी मन्ने लागे सुथरे सै, क्योंकि ये छोरियां के देखे सै मन्ने। ठीक सै तो माँ, फिर मैं करवाए आऊंगी तड़के ही जाके। हाँ। और तू कह तो सांझ नै चल जाऊं। तेरी मर्जी है, कै रुपये लागेंगे? फिर उसका तो 5-6 हजार रुपये लागेंगे। कोई बात ना, तेरे बाबू तै बात करूंगी, दुआ दूंगी मैं। ठीक। आज रहने दिए, काल चल जाइए, ठीक सै? ठीक सै माँ। और तू इब कित जाओ थी? किते ना, बस उस सुनीता कानी जा आऊं, और घणे दिन हो गए थे। अच्छा, के बात? वा तो आती ए कोन्या। वा आई थी माँ, सवेरे कूड़ा गेरण कोनी गई थी, जब 2 मिनट खड़ी हुई थी बारणे आगे, फिर न्यू बोली, बोले, "हाँ, सांझ काल तू आ जाइए।" तो मैं के करूँ माँ, सारा दिन घर में बैठी बैठी बोर हो जाऊँ। कॉलेज टाइम के अलग बात थी, सवेरे लिकड़ जाया करती, नहा धो के सुथरा दिन कट जाया करता, इब तो मैं सिर दुखण लाग जाए। ए बेटा, या बात तो सही कहण लाग रही है। सारा दिन घरां घर बैठे, म्हारा जी सा काली पाण लाग जा है। और के माँ, तो थोड़ी देर हांड आऊंगी मैं। चलो, कोई ना, पर अपणा राह जाणा, राह आणा, किसे तै फालतू बोलण की कोई जरूरत ना सै। माँ, तन्ने तेरी बेटी पे यकीन कोनी के? एक बात बता तू मन्ने, आज तक मन्ने तेरे तै किमे कही सै? तो फिर आज क्यों कहो है तो? बेटा, पहला बात और थी, इब तू समझदार हो रही सै। देख। तो या ही तो बात है माँ, मैं समझदार हो रही हूँ, मन्ने सारी बातां का ज्ञान सै, और मैं थारी नाड़ नीची कोनी करण दूँ। तै तो कोनी करण दे, पर तन्ने बेरा ना दुनिया किसी सै, थोड़ा बहुत भी न्यू हो जाए ना, भाई हाँ, उड़ै जा है, उड़ै बैठे सै, तो बात बणा देणी, वार कोन्या लगावे। इस वास्ते कहूँ, अपणा पैरां पे काबू साचा रखे पहला ही। चिंता ना करे माँ, और दुनिया की गाम गली आले की ना सोचा कर, अपन खाण नै कौन दे के जांदा, ठीक सै? ए बेटा, जे दुनिया की अर गाम आले की सोचदी ना, तो ये जो तेरी पढ़ाई पूरी करवाई है, तो अभी ना तो 10 करवा के अर अगले घर घाल दिया। मैं तो जाणू है मेरी माँ ने, मेरे साथ खड़ी है। तेरा बाबू भी जिक्रा करे था कि यो रिश्ता रास्ता खातर न्यू बोले मंजू का ब्याह कर दे, वो डट जा। इतना दिन तो पढ़ाई में हो रही थी वा, मेरे धोरै तो कदे बैठ के सूती डाला में तो माँ बेटी सुख दुख की बतलाए कोन्या। इबे साल 2 साल और रुक जा। सही करया ना? सही करया माँ, सच्ची में। तन्ने तो ना जमा राजी कर दी। इबे ब्याह करना भी कोनी 2 साल तो। हाँ तो मैं बैठी सूं ना, क्यों चिंता कर रही है तो? मेरे लिए भाभी बोली, बोला तेरा भाई रिश्ता करने के कहो था, क्यों कहो था? इबे मेरे माँ बाप बैठे हैं, पहले उनकी हाँ होगी, बाद में भाई सोचेगा। कोई बात ना, बड़ा भाई भी न्यू कह्या करे, माँ बाप की जगह ही होया करे, वो भी तेरा अच्छा खातर सोचे है। तो माँ, इबे मन्ने ब्याह करना है कोनी। चलो ठीक सै, उस सुनीता धोरै जावे थी ना, चल जा अर बखती आ जाइए, अपणा कड़ावड़ वार कर दे। जल्दी आ जाऊंगी माँ, 10 मिनट में ही। ठीक सै। ठीक सै माँ। देख, के समझदार छोरी सै। अर एक ये सै बाबू बेटा, दोनों गेल पड़ रहे, ब्याह कर दिया, ब्याह कर दिया, के भी ब्याह करके बस। देख ले छोरी के काम। आए चंपा, ठीक सै? ठीक हूँ जीजी। के कर रही सै? कुछ नहीं। आए कदे म्हारे कानी भी गेड़ा मार दिया करे। ए बेबे, कड़ै टेम है इतना, घर का काम इतना हो जे, टेम ही कोन लागदा। ये मैं गाम तै आके भी थारै आ गई। अर तम यार दो डंग पे जाण जोगी कोन्या। कोई ना, आ जाऊंगी, इतना ओळमा ना देवे। न्यू बता, थारे घर कानी सारे ठीक सै के? हाँ बेबे, सारे ठीक सै, अपनी बता। हम भी ठीक सां। कै एक सूट ले आई? ये सूट साट तो चोखे कर दिए मेरी माँ ने। अच्छा, इतना खर्चा क्यों करे करे बेरण? इब के तू नई रह रही है, पुरानी हो रही है। बेबे, किसी बात करे है तू? तीन भाइयां में एक बाहण सूं मैं, हाथां पर रखे मेरे भाई जमा मन्ने। कहवे तो तू ठीक है बेबे, म्हारे देख ले, बाहण पांच आं, भाई तीन है, कितना क देवां हमने? बेबे चंपा, बात इसी सै, कोई घणा दे दे अर कोई थोड़ा दे दे है, अपणा भाग का कड़ै जावे सै। बात तो ठीक है बेबे, जितना ब्याह तो नहीं उतना ही खर्चा करे जाए। इब मेरे माँ बाप कितना क दे दे, न्यू बता, एक नै एक आई खड़ी रहवे, मैं चली जाऊं, दूसरी आ जाए, दूसरी चली जाए, तीसरी आ जाए, के करां? या तो सही है बेबे। तू कद आ गई? हो काकी, राम राम। खुश रहो बेटा, दूधां नहाओ पूतां बणो। ठीक भी सै? मैं तो ठीक सूं, तेरी सुणा। मैं तो जमा ठीक सूं, न्यू कहण आई थी मैं तो, म्हारे कानी को गेड़ा ए कोनी मारे, अर मैं काम तै आ ली। किस तरियां गेड़ा मार लिया? वा मेरे लिए नणद देख ले, मंजू, सारे दिन खोई खोई सी रह जावे, तबीयत भी डाउन लागे, बेरा नी के हो रहा है, किसे की नजर नजर लाग गई दिखे। चंपा सही कहण लाग रही है, कई दिनां तै मैं भी देखण लाग रही सूं, ना तो किसे गेली ढंग तै बोलदी, ना टाइम पर रोटी खांदी, उसने तो चा पाणी भी छोड़ राख्या सै, बेरा कोन्या के हो रहा है के नहीं। माँ, मैं तन्ने कहूँ थी, दिखा ल्या उसने डॉक्टर के, न्यू काम कोनी चाले करे, दिन भर दिन भर सुकदी जावे। काकी, पर तम उसने ढंग तै दिखा ल्यो किसे के, उसतै पूछ ल्यो के बात सै, बिना बात तो न्यू अपणे पै भी कोन्या होया जा। बेटा, तन्ने के लागे सै, मन्ने किमे पूछ्या कोनी? मेरी बेटी सै, उसकी या हालत देखूं ना तो मेरा कालजा निकड़ निकड़ आवे है। पर करूं के, मान्ने भी तो कोन्या, नू कह ना, मन्ने किसे डॉक्टर धोरै कोन्या जाणा। बेबे, के बतावां, आजकल टाबरां का बेरा ही कोनी पटदा। ना तो न्यू कहंदे ढंग सर भी या बीमारी है, ना न्यू कहंदे भी मैं ठीक हूँ। पड़ी रहवे सब दिन भीतर। मैं कह्या करूँ, तेरी सहेलियां धोरै जाया, थोड़ी घणी देर आराम मिलेगा। हाँ, तो इसने के बेरा कोन्या, सारा दिन हंसदी खेलदी रह्या करदी, कदे इसके धोरै चली गई, कदे सुनीता धोरै चली गई। काकी, वा तो इतनी हंस्या करदी, सारा दिन आके ना आंदी, कहंदी, "भाभी, ठीक सै री तू?" सारा दिन उड़ै बैठदी, खांदी पींदी। जब तो मैं कहूँ, माँ आई भी कोनी एक जणी भी, ना तो काकी आई, ना नणदे दिखदी, ना फिर बेबे दिखी। ए, जदे तो क्यों, टेम तो कोन लागदा, पहले तो वा थोड़ा घणा काम करा देंदी, अर मन्ने कल्ली ने करना पड़े। चल छोड़ इन बातां ने, न्यू बता, वा थारी भैंस दूध दे के टल्ली? ए बेबे, के दूध देवे, पापड़ पाड़ रही सै। कदे तो सुबेरे 4 बजे देवे है और कदे रात ने 2:30 बजे देवे सै। अच्छा, लासी लूसी बनाओ कोनी? कड़े की लासी, वो सुबेरे आला दूध भी नू का नू परान जावे तो रात आला भी नू का नू जावे। ना उसने दूधिया के देण जू। म्हारली तो नाटगी, मन्ने न्यू सोच्या थारे कानी लियाऊं लासी लूसी, कदे कढ़ी बना ल्यांगा। ए डट जा, जिब या बताण लाग रही है, ढंग से दूध कोन्या देंदी वा, तो कड़े तै लासी होवे थी। माँ, ला लियो तम, मैं देखूं उसने के करे सै। ठीक है। माँ, ल्याणा तो पड़ेगा, इनका नहीं तो ताई बालां का बांधणा पड़ेगा। और के करांगे, दूध बिना थोड़ी सरे बेबे। लासी बिना ना दूध बिना, क्यां ए बिना कोन्या सरदा। अरे ये मोल का दूध ल्यानी, पाणी पंगड़ सा होवे, मन्ने तो चा में रंगत कोनी आंदी। किमे भी अपणा घर का दूध तो किलो और बाहर का दूध 2 किलो, बराबर सै। देखे, बात बात में तो भूल गई। चल, चा बनाऊंगी तेरे खातर। चल बेबे, चल। बैठ जा तू, मैं ल्याऊं चा बना के। सोनू, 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 तू कित था? इतने दिन तो तन्ने मैं संभाली ही कोनी, तन्ने न्यू बेरा ना मैं मरूं के जीऊं, तू मन्ने भूल्या कोनी? सोनू, कित चला जा है? के लुक मिचाई खेलण लाग रहा है मेरे साथ में? सोनू, आ जा ने, तेरे को लगनी है, सारी बात करनी है मन्ने। सोनू, के करण लाग रहा है? तू जमा ए कोनी सोचदा के मेरे बारे में? बोल जा किमे, बोलदा क्यां तै कोनी? इसी के गलती होगी सोनू मेरे पे? हैं? तू जवाब तो दे। तू कहो, सोनू, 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 सोनू। मंजू। भाभी, सोनू। कौन सोनू? बुरा सपना देख लिया था ना? हैं? के बात होगी? बता, कौन है सोनू? ना भाभी, कोई सोनू ना। किसी बात करण लाग रही? कौन सोनू? देख, कोई बात है नी तो मन्ने बता दे। ना भाभी, इसी कोई बात कोनी, बस कोई बुरा ही सपना था। देख मंजू, कोई इसी बिसी बात है नी तो बता दे, मैं तेरा साथ देऊंगी। न्यू सपने इतना पहले तो कोनी आया करदे, इब किस तरह आण लागे? ना भाभी, अगर कोई बात होंदी तो मैं थामने जरूर बताऊं, और इतना तो मेरे पे यकीन है ना कि मैं थामने सारी बात बताऊं। देख मंजू, तू सारी हाण सूती रहवे, ना घर तै बाहर जावे, जरूर कोई बात है जो तू हमने बताण कोनी लाग रही। ना तू डॉक्टर के जावे, सब दिन तेरा बुखार चढ़या रहवे। या तो नी दवाई लेगी जद उतरेगी बुखार, न्यू कोनी उतरे। तो भाभी, घर ना दो गोली पड़ी, वे ले लूंगी मैं। तो इन गोलियां तै के होवे? के बेरा के बीमारी हो रही हो तेरे, चेक करवाया एक बार जाके? बीमारी तो किमे कोनी हो रही भाभी, बस कंपन सी हो जाए शरीर में। बोलूं जद, उठ के चालूं जद पैर झुझण लाग जाए, हाथ कांपण लाग जाए। कंपन हो जाए? बीमारी कोई कोनी, कदे थाम न्यू सोचो। देख मंजू, मैं तेरे खातर जूस बनाऊं, वो पी लिए। तू खांदी पींदी भी कुछ कोनी। इस तरह किस तरह काम चलेगा? मन्ने जूस कोनी पीणा। तो के खावेगी? मन्ने किमे कोनी खाणा, मन्ने भूख लागेगी जद मैं आपे खा लूंगी। मैं 2 साल की बच्ची थोड़ी ना हूँ, नुए माँ गेल पड़ी रहो, नुए थामे गेल पड़े रहो मेरे। के बात, तू म्हारे घर की छोरी कोनी जो गेला ना पड़ा? तो फिर बुरी कोनी लागदी हमने? हम भी न्यू चाहवां टेम पर रोटी खावे, टेम पर सोवे, टेम पर उठे। सारी हाण सोणा सोणा कोई वा बात कोनी होंदी। तो भाभी, तू के चाहवे है? तै तो बस न्यू चाहती होगी घर का सारा काम करे जाए या उठ के। देख, मैं न्यू कोनी चाहती घर का काम करे। फिर तू उठ के घर तै बाहर तो जाया कर थोड़ी घणी देर। भीतर ही भीतर, भीतर ही भीतर घुट घुट के मर जाएगी। घर तै बाहर जाया कर जद के कह्या करदी कि तेरे भाई रोले करे है, इब खाट पे बैठी हूँ तो तन्ने कोनी सुहांदी। के करेगी भाभी तू, मन्ने जीण देगी कोनी? मन्ने बस अकेली छोड़ दे, मन्ने किसी तै बात कोनी करनी। देख, तेरे भाई भी मन्ने सारी हाण पूछे भी छोरी का हो रहा के है, फिर मैं के जवाब देऊं? ना तो तेरे कोई बीमारी, ना तू उठ के चाल दी, के दिक्कत है? मेरे भाई ने कह दिए कि छोरी के किमे दिक्कत कोनी, बस वा अकेली रहणा चाहवै है, थोड़ी देर सोणा चाहवै है, आराम करणा चाहवै है, और किमे नहीं बस। क्यों रे? क्यों के हो था? क्यों का के मतलब है भाभी? ठीक है। तन्ने तो बस लड़ाई करणा तै मतलब है मेरे तै। मैं न्यू कह दी जब दूर रहा करो मेरे तै सारे जणे। क्यों दूर ना, तेरै बीमारी हो रही है किमे, तेरे तै दूर रहवां? मन्ने लागे माँ तै बात करनी पड़ेगी, वा तन्ने समझावेगी। किससे तो बात कोनी आवे तू। चाहे थम किससे तो बात कर लो, बस मेरे तै बात ना करया करो, मेरे कमरे ने खोलण देगी, कह दिए माँ ने भी। ठीक है, ले बैठी रह आराम तै। बंद कर तेरी तबीयत ठीक हो जाए नी, जब कमरा तै बाहर आ जाइए। आ जाऊंगी मैं आपे, मेरी चिंता करण की जरूरत कोनी। सांकळ मार दिए रे बाहर तै, कोई भी नहीं आ जाएगा अंदर। सोनू, ले जा ना मन्ने उरे तै। मैं इस चार दीवारी में घुट गी जमा। सोनू। होया के, वो छोरी के आराम के नहीं? कड़े तो हो गया, तम तो न्यू हाथ पे हाथ धर के बैठ गए, न्यू के काम थोड़ी चलेगा। अच्छा, मैं तन्ने हाथ पे हाथ धरी बैठे दिखूं हूँ, हैं? और के सै तो, वा तो कोनी जा किते भी, ना डॉक्टर धोरै जावै, किते और ले जाण की कहूँ हूँ, मान ले, के बेरा टोक टाक लाग गई होवै, कोई और दूसरी दिक्कत हो, किसे कोई स्याणा सिपटा कै ले जाके दिखा ल्याऊं मैं तो, पर चालै जिब नै, मानदी ए कोन्या किसे की। बेरा कोनी छोरी के, के तो हो रहा है, के ना हो रहा है, ना तो उठे, ना के बोले, ना किसे तै बतलावे। बेरा कोनी इस ढूंढ में के बड़दा आवे है। छोरी छोरी की बात कोनी। ढूंढ में तो किमे कोनी बड़्या, सारा किमे ठीक सै। दिक्कत इसके एक मंजू कै ही हो रही है। अर या बेरा कोनी दिक्कत हो किस बात पर रही है, के बेरा किसे ने किमे कह दियो, पर किमे बतावेगी नी तो आपां ने के सुपना थोड़ी आओगा भाई, हाँ छोरी के या दिक्कत हो रही सै। अरे चलो कोई बात कोन्या, मेरे तै ना बतांदी हो, इसकी भाभी सै, नणद भाभी का तो रिश्ता ऐसा होया करे है, जो छोटी तै छोटी अर बड्डी तै बड्डी बात एक दूसरे ने बता दे, पर या तो उसने भी किमे कोन्या बतावे। वा तो भाभी है, तू माँ है, धमका के पूछ सके है, प्यार तै पूछ सके है, हैं? तन्ने पूछण का वो कोनी। बावळे हो रहे सो के, माँ सूं, उसकी हालत देखूं ना, तो तन्ने के बेरा, मेरे पे के बीते है अर के नहीं, तमने के लागे सै? मन्ने उसतै किमे पूछ्या कोनी, प्यार तै मन्ने समझा ली, ठीक है, बातां में बुला चिपड़ा के मन्ने पूछ ली, अरे धमका के मन्ने पूछ लिया, पर किमे फुट्टा ही कोन्या, न्यू कह ना बस किमे कोनी हो रहा मेरे। तो इसा माँ के हो रहा है, उसका के चाल रहा है? किमे तो फूट के बतावे, जिद्दे तो बेरा पटेगा। न्यू हम के इलाज करवावां इसका, हैं? जी। मन्ने तो इसा विचार लागे है, ये छोरी तै हाथ धो के बैठना पड़ेगा कि ना, ना, किसी बात करण लाग रहे हो। रंग ढंग रहा है तो। किसी बावली बात करण लाग रहे हो। जे इसके किमे हो गया, तो जिंदा मैं भी कोन्या रहूं ना। तमने बेरा है ने, कितना लाडां प्यारां तै पाली सै या। अशोक तै भी घणे लाड लडाए हैं इसके मन्ने। किसी बात तो ना ही कहो, भगवान इसकी जगह मेरे ताई मौत दे दे, पर इसका किमे ना होवे। अच्छा, तेरा मतलब यो है, अक तेरे प्यारी है वा। अरे तेरे तै घणी लाडली है मेरी, हैं? मरया जीऊं हूँ मैं उसकी बाबत, अर के कोनी करया मन्ने उस खातर। अर आज मैं बोलूं हूँ ना बाहर तै आवाज लगाऊं हूँ, तो भीतर तै आवाज कोनी आवे मंजू की, भीतरला मेरा ही पाट के आवे है, बाप सूं मैं उसका। तो स्याणा, इतनी लाडली सै ना, तो किसकी बाट देखण लाग रहे हो? मानूं सूं, या किते कोन्या जावे। अरे थारी तो इतनी जाण पहचान है, किसे आगे भी जिक्रा कर ल्यो। अरे कोई धागा करवा ल्याओ इसका, अरे के फोन पे ही झाड़ा घलवा द्यो, जै या उठ के न्यू कह दे, "हाँ माँ, ठीक सूं मैं।" बता, के काम था? उसकी आवाज सुणन खातर तरसण लाग रही हूँ मैं। स्याणी, मैं भूल्या कोनी हूँ, मेरे याद है, न्यू दिख जांदा ना गेट में, अक बाबू आ गया, कदे पाणी ले आया करदी, बाबू चाह ल्या द्यूं, बाबू रोटी ल्या द्यूं। अरे अशोक तो घर ने कोनी बड़दा, अर छोरी बीमार हो गई, बूझणिया भी कोनी, मेरा जी जाणै है, भीतर बड़ूं हूँ जी। सही कहण लाग रहे हो, बेरा कोन्या भगवान किस जन्मां की दुश्मनी काढण लाग रहा है। कोन्या, उसका मुंह कानी देखूं ने, अर वा किमे ना बोले, अर उसका रोणा चेहरा सामी आ जाए है, तो बस पूछो ना, कालजा पाट पाट आवे है। भगवान इसे दिन तो किसे ने ना दिखावे। बेरा कोन्या मेरी बेटी के किसके टोक लाग गई। के बेरा टोक लाग गई, म्हारे कर्म की ये टोक लाग गई, या म्हारे कर्म की मार। के हो रहा के नहीं। अरे एक बारी न्यू बता दे माँ, मेरै या दिक्कत सै, मैं सब किमे कर दूं उस खातर। अर नू कह्या करै, माँ बाप तो औलाद की खुशी खातर अपनी जान भी दे दे। अरे जे मेरी जान दे के भी मेरी बेटी के चेहरे पे एक मुस्कान आ जाए ना, मैं वा देण नै भी तैयार सूं। इसी जान का के करां, जिद म्हारी औलाद दुखी है, हैं? इसी जान कोन चाहिए हमने। मैं तो मालिक तै या प्रार्थना करूं, ए मालिक, मेरी बेटी नै ठीक कर दे, हमने चाहे दोनों ठा ले, हमने जीवण तै धाप लिया, हमने जिंदगी कोन चाहिए। देखियो, किस तरह बुरा हाल हो गया इसका। दिन भर, दिन भर तबीयत बिगड़ती जावे। मैं तो न्यू कहूँ हूँ, मंजू, या किसे डॉक्टर कै ले जावां तो उठै भी ना न्यू कह कि मन्नै दवाई अच्छी ना लागती, अर दवाई किसनै अच्छी लाग्या करै है? दवाई ल्या ल्या के घर भर दिया, एक भी कोन लेवै टाइम पर या। मंजू, संभाल बेबे अपणा आप नै, के हो गया तेरै? बेरा नी किसकी नजर लाग गई, किसे नै किमे करवा दिया कि के करे है बेरा नी। के न्यू करवाया करै, पागल है। क्यों करां, आजकल घणे टोणे टोटके चल रहे हैं, बेरा नी के करे होगा इसकै। रहण दे, तन्नै तो वह पुराणे ख्यालां में खोई रहे है। तो फिर हो रह्या के इसकै, न्यू तो बता दियो। के हो रह्या है? बुखार होया होगा। जद तो थाम ए कह्या करदे, घर तै बाहर नी जाणी चाहिए, फलाणी कन नी जाणी चाहिए। इब सही है नी, भीतर घुट घुट के मर जाएगी या। बेबे, न्यू मना करे तू। हाँ, तन्नै तो थोड़ी देर लागै इसकै कन बैठदे आण। मैं सब दिन देखूं इसनै न्यू। पागल हो रही है जमा कसूती ढाळ। पाणी पीओगी? हैं? मंजू? कुछ ना पीवै, इसनै छेड़ो ना, निंदा में या कोई सपना देखदी होगी। हाँ, सपना देखदी होगी या। इसनै देख लिया सपना। एक काम क्यों नी कर लियो, कोई बूझा बाझा आळा कै जा आओ। डॉक्टरां नै तो घर लुटा दिया, ये बूझ आळां नै और लुटा दिए, इसनै गहणे धरवा दो बस। देख ले, फिर भी आडी बात करोगे, बेरा पड़ जा कोई देवी देवता का हो रहा हो। देवी देवते दिखे सै तन्नै, वो मरे खुरे भी सै। अर जो रही मेरे सड़ां की बात, जै मेरी बेबे नै सेधै सै, अर जै ठीक नहीं हुई, तो एक का भी दीवा कोनी फूकूं। देख ले, जदे तो या ठीक कोनी होंदी। बुरे बुरे विचार करो तम, सुथरी ढाळ भी सोच लिया करो। अरे एक काम कर लियो, इसनै धोक लुआ ल्याओ नी ओड़ै। बेबे, तेरी भाभी तो न्यू करी जाएगी, तू चिंता मत ना मानै। अरे तो मैं जाणू, मेरा काम जाणै, मन्नै के करणा है। तमनै मानणी तो है कोनी। अर माँ नै देख ले, दिन भर दिन भर बीमार होंदी जावै, उसतै काम कोनी बणै, जाके डांगरां का करवा द्यो, चलो। चाल, इब तो इन डांगरां नै बेचूंगा, एक नै भी ना राखूं। हाँ, फिर पी लियो दूध, भर लियो बाल्टे। सोनू, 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 सोनू। दिखदा ही कोन्या कोई सा, बेरा ना कित चले गए, घेर कानी गए होंगे। मंजू, ए बेटा मंजू, मंजू, बोलदी भी कोन्या किमे। ए छोरी, मंजू, मंजू। मंजू, सुणै कोन्या? अशोक! क्या हो गया? देख नै, बोलदी कोन्या। मंजू, ए मंजू, मंजू, मंजू। क्यों, ए, बोल बेटा, मंजू। अशोक, कड़ै जा रहे सैं दोनों? चंपा! बेटा बोल दे। क्या कर रहे हो? देख ले, ये बोलदी क्यां तै कोन्या, किमे बोले कोन्या। मंजू, मंजू। तुम रो क्यां तै, ये बोलदी कोन्या। क्या हो गया बाबू? अशोक, देख नै बेटा, ये बोले कोनी किमे। मंजू, मंजू। क्या हो गया ये? मंजू। मंजू बेटी, एक बै बोल, एक बै बाबू के। ये बोलदी क्यां तै कोनी। कोनी बोल रहा माँ या। कहीं छोड़ गया अपन। मंजू। मंजू, मैं कहती रही कि मन्नै दिखा लो अच्छे डॉक्टर कै, एक भी कोनी मानी मेरी। ठीक हो जाती है। बेटा, कौन सा डॉक्टर छोड़्या सै, सबनै दिखा लिया। किसी नै ना बेरा पाट्या के बीमारी हुई। ना, सुत्ती है या, बोल लेगी एक बार, एक बार। ना बोल रहे आई में। काकी, या तो होली बेचारी। बेटा, मुंह ना ढके इसका, उघाड़ दे ना। ये बोलेगी, सो री है, नींद आ गई इसने, घणी परेशान हो रही थी ना या। खड़ी हो जा। फिर सारा दिन सोनू, सोनू न्यू करे जांदी। वा इसकी सहेली है कि कोई और है, बेरा नहीं पड़ती इस बात का। यू कौन है? मंजू, यो के करया तने? इसने के कहते? अरे कौन है तू? या मरी कोनी जी। मरी कोनी? जीवा या? या मन्ने मारी है, इसका गुनहगार मैं हूँ। मारी है? हाँ जी। के कौन है? या मेरे तै प्यार करया करदी, सोनू नाम है मेरा। अरे तो तने आज किस तरह घर पा गया यो? आज तो पहली कदे कोनी आया। बाबू। या तड़प में मर गई तेरी मैं। मैं इसने बतेरी नाटण की कोशिश करी, बहुत नाट्या मैं इसने। माँ मन्ने भूल ज्या, मन्ने नू कोनी बेरा था, वो तो कदम उठ जाएगा। जे या बात थी, तो एक बार आके बता सका था नी, आज या मरे कोनी आ रहे। अरे कौन से जन्म का बदला लिया तने मेरी बेटी ते? के खोट था इसका, के तेरे ते प्यार करया, उसकी सजा मिली इसने। जे इतना ही प्यार करे थी, इतना ब्याह क्यों नहीं करया इसका गेले? मेरी मजबूरी थी जी, प्यार तो मैं भी करया करता इसते, फिर हालात इसे थे, मैं गरीबी में पैदा होया अर मेरे बाप का कर्जा था, मन्ने पढ़ाई भी अधम में छोड़ दी अर मन्ने खूड पाड़ने थे, जिद मन्ने इसते ब्याह कोनी करया। वाह जी वाह, या थारी गलती कोनी, गलती तो म्हारी आली की है, जो तेरे ते प्यार करया अर एक तरफा कदे भी प्यार नहीं चाले करे। अरे या सारी गलती मेरी है जी, अर मन्ने तो इसते ब्याह कोनी करया, लेकिन मैं आज वचन दे के जाऊं, मैं जिंदगी में भी कदे मेरा ब्याह नहीं करूं। हाँ सोनू, क्यों? देख, तेरे माँ बाप गरीब सै, अर तू अपनी शादी करके अपना घर बसा। नहीं। या तो ठीक है। मन्ने बेगुनाह की जिंदगी ले ली जी आज, मेरा जीण का कोई हक नहीं। बेटा, बेरा नी के हो रहा इस दुनियादारी का। अरे इसने भी नी पागल ने बताया कोनी, कोई एक तरफा प्यार चाल लिया कि आज लग जे अगला मानता नी, तो इन दोनों का ब्याह हो जांदा, या मरती ना आज। ठीक रहा, या मर गई। पागल हो रहे हो के तम? हाँ, ठीक है। क्यों? अरे किसे छोरे की मजबूरी होवे, हैं? वो कहण लाग रहा, मैं गरीबी में जाम्या सूं, गरीबी में पल्या सूं, गरीबी में पढ़्या सूं। अरे उसकी हिम्मत देखो, उसका बाप ने आड़े पढ़ा दिया, और वो आज मतलब प्यार के चक्कर में फंस गई और किते फंस गई, अब तू इसकी भी जिंदगी खराब कर दे। बस करो तम। जिंदगी क्या खराब हो दी? जड़ै वो दिहाड़ी करा था, जड़ै या दिहाड़ी कर ले रे। बस करो, मेरी बेटी तो चली गई, इब कोई किमे भी करो। ठीक है माँ। गलती कोनी आवे। अर्जी सुन ल्यो, कहण की बात किमे और है और करण की बात किमे और होया करे हैं। ठीक है, रिश्ता करती आणी किमे और होया करे हैं, जिस रिश्ता ने 3 महीने हो जाए, जिस माणस और किमे हो जाया करे हैं, और फिर साल भर बाद तो बेरा है। और यो एक प्यार का चक्कर है, ठीक है, न्यू कहा करें, चला तो चांद ताईं और ना चला तो शाम ताईं। ठीक, तो इसे इस भाई ने बहुत बढ़िया करया, इसने न्यू देख लिया था, तेरे को निभाया कोनी जा, तो एक तरफा प्यार नहीं चल्या करे है। तो उसमें ना यारी दोस्ती तो एक तरफ होया करे है और प्यार एक तरफ होया करे है। के तो प्यार ने निभाओ और के फिर प्यार ने उसने इसकी ढाल इग्नोर मार दो। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।